नया हम बनी नया तू बड़ू बारो गलती ननु कही थी। हाँ जी रोशन भाई के हाँ एगो छोट भाई है। हाँ हाँ का नाम हो? ओकर नाम ना बताए। हाँ आता नाम मजकुआ है नु। हाँ जी तन तो तरह बोलेला। अच्छा होली के दिन रहे। हाँ मेहरारू घर में बैठा रहली। कहली कि ये देवर बबुआ होली आइल बा, होली खेले के मन करता तनी जाई पैसा ले ली हाँ आ तनी हाँ हमारा के रंग कीन के ले आ दी। अच्छा दुकान पर गए। इनकर छोटका भैया रंग कीन ले 3 गो, हरियर का हाँ पियर का हाँ करिया का। हाँ घरे आके कहता तो तरह रहे ए भौजी हम लंद 3 ले ली। कौला दा हम लंद 3 ले ली। अरे तौला दा अब बोलते तवन लंद लेबे। बोल कौन लेबे बोल लालता लेबे ती हलियलता ती होय तलियोते लंद लेबे। हां उधर कला तो लेबे तवन लंद लेबे। बोल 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 लेबे ए भाई इनकर मेहरारू फेर में पड़ल बाड़ी। कहे बताओ हम एगो रंग के कहले रहनी देवर इतना फटा हो गल बाड़े कि 3 गो लेके आ गल बाड़े। हाँ इनकर मेहरारू कहली कि ये देवर बबुआ का हो हमरे रउआ होली खेले के बा। हाँ राजा जी त बाड़े ना ना रउआ जवन मन करे तवन रंग दे दी जोर मन करे तौला दा ए जवन मन करे तवन दे दी, जितना मन करे उतना लगा ली। लगा ली काथी तो कहत कि पहले लालता लंद लदाए। हां पहले लालका लदला दी इतना बत्ती अलता लंद लदाए एकरा बाद तलियाता लंद लदाए। ओहो तो काहे थ्रेसर ने घुमैले बिया न हाँ कि हमर वीडियो के बे ई सब भूसा फेंके के फिर में बा। का भाई अरे रे रे का काहे डार बैठ के मोलता रे काहे रे? अरे काहे रे वही पर अरे का भइल रे अरे केने रे अरे चुप हो जो गैस बना ले होई का होता ए राजा जी कमरिया बड़ा पिराता। अरे कहाँ रे जे कहा रोक दवाई ते के हौसले पूछे वाला के हवस रे देवर है राजा जी कहतिया हमरा के लगल बड़ा धिया के फिर में न भगल आधा दे दे कमरिया पिराता के जा के जा हेजा के जा हेजा के जा हेजा अरे के जा पातर राजा ई कौन चुपा हकारे चुपा भूत उतना न धइले बा हे जे बा दुखाता इ त झूठा धइले बा करा चोर हो चोर जोर से दुखाता झाड़ दी झाड़ और तिया जन तनिका कहती है रात भर में ना जाने कई हजार रुपया लुटा दी हनी कोनो गिनती नहीं थे। अब बिहान छूट भी नहीं तो था लगी हमरा के 50,000 पुड़ल बा कि 1 लाख पुड़ल बा। अब बिहान था लगी जितना रुपया बहुछार कर देनी हतना है सुंदर घर बना के हाँ जितना लुटौले बनी भगवान से हम यह प्रार्थना करम कि रो खजाना में आहा कहियो कमी मत हो के भगवान भंडार के भरले रखी। हाँ हाँ दिन दोगुना चौगुना बन रहो। यहाँ के बबुआ लोग वहीं का रहो हैं जाई ढेर सारा वाह रे आशीर्वाद वाह। हमरा योर से दे दी। ये छोटे सरकार है ये बड़े सरकार है। तो 1 मिनट भैया 1 मिनट तनी बबुआ है ना पापा के नाम का है आनंद बहादुर सिंह। पापा जी हैं ना और ये मेरे बड़े भैया हैं। ठीक ये मेरे बड़े भैया हुए। और ये आपकी कौन है पहचान रहे हैं? दीदी नहीं नो ये आपकी मौसी है। मौसी है ये मौसी है। हाँ हम समझते हैं लेकिन मर मजाक भी तनी जरूरी बा। भगवान से हम ये प्रार्थना करब दोनों बबुआ लोग खातिर पढ़ाई करते हैं। आप किस क्लास में हैं? 5th बी और आप 4th है।
भगवान से हम सरस्वती माता से ये प्रार्थना करम सरस्वती माता के पूजा भी भइला दोनों बबुआ लोग पढ़ लिख के अतना ऊंचा पद पे चल जाओ अतना ऊंचा पद पे चल जाओ ताकि ऐसा एगो समय आ जाओ कि ये दोनों बबुआ के आगे एक से एक बड़े से बड़े आदमी ये लोग के आगे सिर झुका के भगवान से हम यह प्रार्थना करब अतना बरुआ पद हासिल कर लेकिन बबुआ हो नया हम बनी नहीं तू बड़ू बारू गलती ननु कही थी हाँ जी रोशन भाई के हाँ एगो छोट भाई है हाँ हाँ का नाम हो ओकर नाम ना बताए हाँ आता नाम मजकुआ हनु हाँ जी तन तो तरह बोलेला अच्छा होली के दिन रहे हाँ मेहरारू घर में बैठल रहली कहली कि ये देवर बबुआ होली आइल बा होली खेले के मन करता तनी जाई पैसा ले ली हाँ आ तनी हाँ हमारा के रंग कीन के ले आती ले आ दी अच्छा दुकान पर गए इनकर छोटका भैया रंग किन ले 3 गो हरियर का हाँ पियर का हाँ करिया का हाँ घरे आके कहता तो तरह रहे ए भौजी हम लंद 3 ले ली आए कौला दा हम लंद 3 ले ली अरे तौला दा अब बोलते तवन लंद लेबे बोल कौन लेबे बोल लालता लेबे ती हलियलता ती होय तलियोते लंद लेबे आए उदल कला तो लेबे तवन लंद लेबे बोल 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 लेबे ए भाई इनकर मेहरारू फेर में पड़ल बाड़ी कहे बताओ हम एगो रंग के कहले रहनी देवर इतना फटा हो गल बाड़े कि 3 गो लेके आ गल बाड़े हाँ इनकर मेहरारू कहली कि ये देवर बबुआ का हो हमरे रउआ होली खेले के बा हाँ राजा जी त बाड़े ना ना रउआ जवन मन करे तवन रंग दे दी जोर बोल करे तौला दा ए जवन मन करे तवन दे दी जितना मन करे उतना लगा ली लगा ली काथी तो कहत कि पहले लालता लंद लदाए हां पहले लाल का लदला दी इतना बत्ती अलता लंद लदाए